अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँवे परों तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। संगवारी हो, हमर साथ में हे अभी संगीता निषाद जी, फिल्म देखे बर आए हे ससुराल। तो संगवारी हो, हमन एकर ले गोठ बात करथन अउ जानथन ये फिल्म के बारे में अउ ओकर अवइया फिल्म के बारे में। मैम, आप मन के बहुत बहुत स्वागत हे हमर चैनल में। बहुत बहुत धन्यवाद। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। मैं संगीता निषाद, आप मन के छोटे से कलाकार हवों मैं ह। अभी मैं ह स्टार्ट करत हों। और जैसे कि आप मन कहत हो कि ससुराल में कैसे हे, वो का हे, तो ससुराल बहुत ही अच्छा फिल्म हे, पारिवारिक फिल्म हे। जैसे कि कहे जाथे कि ससुराल के आनंद बहुत ही अच्छा होथे। मोर तो शादी नहीं होय, जैसे कि सब झन दर्शक मन ला देखत देखत ये हो गे कि मोला पहचानना भी भूल गे हबे। हमेशा सिंदूर लगाए रहिथों, तो चाहे एफबी में हो, चाहे व्हाट्सएप में हो, सब संगवारी मन यही कहिथे कि संगीता जी, आपके शादी नहीं होए कि नहीं होए। और यहाँ भी मोला, जब मैं फिल्म के थिएटर में भी आथों ना, तो लोग मन मोला पहचान नहीं सके जब मैं ऐसे आथों तो। त संगवारी हो, मैं ये कहत हों कि हमर ससुराल फिल्म बहुत ही अच्छा फिल्म हे। करण खान जी ये फिल्म के सुपरस्टार हे, जो बहुत ही अच्छा काम करे हे। सोनाली सहारे जी, प्रगति राव जी, टीकम जी हे, प्रदीप शर्मा जी हे, पुष्पेन जी हे, बहुत ही अच्छा अच्छा कलाकार मन हे ये फिल्म में काम, मंजे हुए कलाकार मन हबे। त आप मन से निवेदन करत हों, ये फिल्म ला देखे बर जरूर आओ। जी, आप मन सिंगिंग भी करथव, तो हमर दर्शक मन के लिए कुछ दो लाइन गुनगुनाना चाहो कोई गाना? हाँ संगवारी हो, गाथों तो मैं, हाँ, ठीक है। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार। इंद्रावती हा पखारे तोर पइया, महूँ पाँवे परों तोरे भुइयाँ। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मइया। बहुत बहुत बधाई हो आप मन ला, और बहुत सुरीला आवाज़। संगीता जी, ये फिल्म देखे हो आप मन हा, कौन सा ऐसे पार्ट आप मन ला अच्छा लगिस, ओकर बारे में आप मन कुछ कहना चाहो? जैसे कि ये फिल्म में ससुराल फिल्म हे, जब एक लड़की ह विदा होके अपन ससुराल जाथे, और ये फिल्म में प्रगति राव के जो एक गाना हवे, जो विदाई के समय हवे, जो मोर ख्याल से सबे दर्शक मन ह खूब रोइस होही ओ फिल्म में। जी, जी, जी। और जब सोनाली सहारे जी ह घर छोड़ के जात रहिथे, तब प्रदीप शर्मा जी एक डायलॉग बोलथे कि बेटी, ससुराल के, मइके के बात ह कितनो भी, मतलब ससुराल के, हाँ, ससुराल के सौ दुख झेला जथे, लेकिन शादी होए के बाद लड़की ला मइके के एक भी कड़वा शब्द ह सहाय नहीं जाए। तो ये बहुत ही सच्चाई है। त मैं सबो अपन बहिनी मन से यही कहना चाहूँ, जेकर मन के शादी हो गए हे, ते मन अपन घर परिवार ला बहुत ही अटूट बंधन में बांध के रखे, मया दुलार में रखे। जैसे कि अपन माँ बाप ला अपन मया दुलार देथे, वैसने सास ससुर ला भी अपन मया दुलार दे और अपन पति के साथ हाथ में हाथ, कंधा में कंधा मिला के हर तरीके के सुख दुख में ओकर साथ दे करके। बहुत बहुत धन्यवाद मैम, आप मन के हमर चैनल में आए और ये अतेक सुग्घर ये फिल्म के बारे में गोठ बात कराए अपन, और गाना गा के भी आप मन सुनाए, तो ओकर बर आप मन ला बहुत बहुत धन्यवाद। हाँ, मैं एक चीज़ कहूँ, हमर ये सीजी नरेश यूट्यूब चैनल है, ओला ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, शेयर करो और घंटी के होही में ओला बिल्कुल दबाओ और ज़्यादा से ज़्यादा प्रमोट करो। आशा करथन कि, काबर कि चैनल वाले मन हमन कलाकार मन ला आगे बढ़ाथे, प्रोत्साहन करथे, त आपो दर्शक मन से मोर निवेदन है कि ये चैनल ला ज़्यादा से ज़्यादा सब्सक्राइब करो, शेयर करो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। धन्यवाद, धन्यवाद। मैम, आप मन के अवइया फिल्म के बारे में बताओ, कौन कौन सा? हाँ, मोर दो अवइया फिल्म हवे, एक हवे इश्क म हवे रिस्क, जेकर शूटिंग अभी हमन अंबिकापुर में करत रहेन। बहुत ही ठंडी रहिस हे और ये फिल्म के डायरेक्टर हे आलेख चौधरी जी। हमन बहुत मजा करे हवन। एमे बहुत ही बड़े-बड़े दिग्गज कलाकार मन काम करत हवे और ये शायद बहुत जल्दी आप मन के नज़दीक आने वाला है। और एक फिल्म और करे हबो नरेश केसरवानी जी के, एक और लव स्टोरी। त ये भी बहुत ही अच्छा पारिवारिक फिल्म है। एमे बताए गे हवे कि दोस्ती के बारे में बताए गे हे कि दोस्ती में कोई ऊंच नीच भेदभाव नहीं होय, बड़े छोटे कोई नहीं होय। अगर मित्रता है तो वो कहीं पर भी हो सकथे, काकरो साथ भी हो सकथे। जी। बहुत बहुत शुभकामनाएं।